छो त चावणो थो पवे चई था नो नाहे गरो गंजो घटको सुञते सीट घणी मूर न भाने मटको तोड़े भाती हुंदन भुख ते बंधंदा पंधरा वाला पटको बेंबलो बाजार फिरे सदा सिगरेटन जो थटको टूट खरन पे टहकार करे हुंदन ताड़ीअ जो त बटको पो इज्जत आकपत तन के ख्यालो नाहे खुटको जे ईद थींदी अयाणन जी नाचू ॾिठाऊं नटको त सारो ॾींहुं सफलनि खे हूंदो लालच जो ई लुटको कुकड़ कुता धारे हणंदा जुआ जो बि झटको चुर त चुरीदा चाव घणो कंदा बुरो कमो भिटको कुरन मुसाफ़िर कोन मनीदा जो कुर्बतन कुटको पोइ त पादर वसंदन पुलिस जा ॿियो पाड़े जो बि पिटको जॾहिं रड़ी ॿुधंदन राज पया फ़ाको कंदन फटको पोइ सभई सलीदा सेग में त हीअं भॻो ते हटको हे मिड़ई कम थी मुसलमाननि जा जो ॼाणो अथनि जटको अफ़ज़ल उम्मत आहियूं अरबी जी ॿेली भुले की न भटको हीअ उसूल जवानी हमेशह न रहंदी आहे ॾींहं ॿिनि जो ॾुटको कोई न ज़ाइक़त मौत आहे चइनि ॾींहं जो चुटको साण न हलंदो संगती साथी माउ पीउ मिटको ओ वरियाम वाण अहिड़ो वटको जी पिरी कनी पांच अर्ज़ थियो त माण्हू जनी जे मथे में मिठी माठ संदन ॻाल्हा जंजो गुणन भरियो अचे हुगा हरफन सूए सदा सजने मोहब्बत मथे मर्दन रूहानी रब नवाज़ ते काजा कचहरी कने तन मां ढापे रूह न कंहिंजो पिया अहिड़ा बोल बोलने सीने सिक सदा तनी अंदर उजारने एॾनि मलूकनि सां वञी रूह रलजने न की आराम कनि आदेसी न की राति रहने ओ जोगी न मिट कंहिंजा कुर्ब कापिड़ने जेके हेठां ई हलनि तंजा चुमा पेर चपनि तॾहिं फ़कीर चयो त अकु फरे न उभो हेरण फरे न हेठि अकु फरे न उभो हेरण फरे न हेठि हिक में कोड़ाण क़ाइमु चे ॿिए में मणे आहे मेठ ॾॾ ऐं ॾाहे जी ॾेहनि में आहे ॾेठि नेवड़त वारो नेठि मान पाईंदो मुल्क में पर अर्ज़ु थियो त पतो छजे वण माते के गढ़ण गोरी गाल पतो छजे वण माते के गढ़ण गोरी गाल शीशो करे फर्श ते न बरसी थिए बहाल तीअं दोस्त लही वञे दिल तां तोड़े रलियो वते नाल तंहिंखां पुरजे परते पाल मता खम पवई खेर मोहम्मद चए अर्ज़ु थियो त सुठो थियो संजई संभाले वतोसी गरियो जेकी गारे ओठाले वतोसी ख़बर पई पत्थर जी ओबाले वतोसी न त सॼी उमिरि सूरन में अलाए छा थे हा अलाए के रोग में मरे हा जी हा करे ध्यान दिल में मूं सोचो सुठो आ अञा बि चवनि था त अजायो रुठो आ अॼल ही ओसारी का कचे कोट जी हुई या कलर ऐं बंजुर जी का मिट्टी खोट जी हुई तॾहिं त कांव केरी हीअ फिटल फोट जी हुई न त दोस्ती दीवार किरंदी आहे काथे हीअं बिना मोत मोहबत मरंदी आहे काथे रखे का तो कंध ते मूंखे तन कुठो आहे अञा बि चवनि था त अजायो रुठो आहे कची तंदु दोस्ती जी चवंदा सियाणा उहे लफ़्ज़ उन्हनि जा अची जो झाघाणा नवां थिया निशाबर हलिया विया पुराणा उन्हनि सां कचहरियूं करण ई छॾे विया हो कदम कुर्ब वारा हींअर भरण ई छॾे विया अहिड़ी रीति मूंखे मारे तन मठो आहे अञा बि चवनि था ताजा ई रुठो आहे इन खां सुठो आहे त पहिरियां न लाइजे लॻी जे वञे पोइ नर्थी निभाइजे रखे ड्रेग सखणी न हड़ई विञाइजे सखणी कुनीअ जा उभाम न घुरिजे हिते बिना पर पखी थी उॾाम न घुरिजे हित कचन कम कोने ओ सिरन जो सटो आ अञा बि चवनि था ताजायो रुठो आ उहो बि वक़्तु न सहंदा परे हा परे दूर मंज़िल ईंदा करे हा हेॾी जुदाई तनकीअ सरे हा अॼु वेझो अचण लाइ सफ़ा तयार कोन्हनि आ ज़मानो त साॻो पर उहे यार कोन्हनि आ मतिलब जी मोहबत मूं जाचे ॾिठो आ अञा बि चवनि था ताजायो रुठो आ खुदा बख्शेन बंगुला असा कखन में चंगायूं हुजन सुख सलामत असा दुखन में चंगायूं भली पिया ताम खाइन असा भुखन में चंगायूं हेड़े जीण खां सुठी आ ममाती खपे कान थी अॻिते असा के हयाती जो ॾई न हो निड़ीअ ते घुटे जन घुटियो आ अञा बि चवनि था ताजायो रुठो आ भली मान पिया मौजूं असा भलायूं दुखन में रुगो लूणु कुॾणो आ असांजो लखन में असांजो त सदाई कुणो आ कखन में छो त कखन भाए चवणीअ में बेकार आहे असां सां त सदाई इहो ई आज़ार आहे जो सारी उमिरि सोननि ॾिनो पए ॾटो आहे अञा बि चवनि था त अजायो रुठो आहे भरी हिन ॿेड़ीअ में असां ॿार हुआसीं न कंहिंजा सुञातल न की यार हुआसीं जो लाथो धिका ॾेई चइबो खार हुआसीं न को क्यास कंहिंखे को अरमान थिए पियो त जो धार शोयर हे लुकमान थिए पियो अहिड़ो बेरह बादल अची को उठो आहे अञा बि चवनि था त अजायो रुठो आहे अर्ज़ु थियो
सची गाल बुधाए जाना पांजी तोड़ निभाए जाना सची गाल बुधाए जाना पांजी तोड़ निभाए जाना सब सा कुर्ब वधाए जाना लालच के ठुकराए जाना हक जी गाल कया तो सारी चैबो सच टुटे भलियारी घर में पढ़ो पीउ कमाए जुआ खेडी पुट विञाए दर दर पिने माओ कुराड़ी मुर्स न चेबो सोआ भाड़ी मुर्स न चेबो सोआ भाड़ी जेके पीजी अजमत नाहे उस्तादन सा सीना साहे सुकत बीठो लट्टा लाहे उनके चेबो अहमक आहे जन पराई नचे बीठो उसरे भाव त पचे बीठो हिर्स हवस हीअड़ो हेरे पांजी शन कखाई केरे जे ॾिसंदो कंहिंजी ऊची माड़ी मुर्स न चइबो सोआ भाड़ी मुर्स न चइबो सोआ भाड़ी। वाह साईं वाह वाह वाह। अब वाह वाह दादू ही नथो अचे छा भला काथे वेठा आहियो तव्हां।